ना कोनो खबर ना समाचार कोनो आइल बा। आँख असरा में बा जियारा बलम घबराइल बा। चिट्ठी लिखले घर छोट करत बानी कैसे दौड़ा ले जाइब घाटे जू डेराइल बा। की रउआ बाहरा से घरवा जमुना की रउआ बाहरा से घरवा जमुना आए बुए बनाऊजी। छठ घाट के संगे जय बुए बनाऊजी। छठ घाट के संगे जय बुए बनाऊजी। रउआ बाहरा से घरवा जमुना रउआ बाहरा से घरवा जमुना आए बुए बनाऊजी। छठ घाट के संगे जय बुए बनाऊजी। छठ घाट के संगे जय बुए बनाऊजी। मैं चाहूंगी कि इस बार दोनों बनवा जाए। औरत कहतारी कि रउआ बहरा बहरा रहतानी आ ससुर जी बूढ़ बानी तो कुछ अगर अढ़ावे के होई तो हम केकरा से कहब केकरा से हम मंगवाई